जी हींअर जेके असांखे ॿुधी रहिया आहिनि जे लाइ अॼु हिकिड़े जंहिं शख़्सियत जो असां इंटरव्यू तव्हांखे ॿुधाईंदासीं पंहिंजे स्टूडियोस में दावत ॾिनी आहे हिकिड़े चितूं छोरे खे ऐं उनखां जेको पहिरियों सुवालु कंदासीं सभ खां पहिरियां तव्हांखे सलाम करणु त मुनासिबु कोन्हे ऐं विवायत जे बि इहो ख़िलाफ़ु हूंदो तव्हां इहो ॿुधायो त त जो तव्हां आगाज़ कीअं कयो कीअं तव्हांखे इहा ख़बर पई त तव्हां हेॾो वॾो लंच हले सघो था

यानी उनखां पोइ तव्हां बाक़ाइदा चांहि शुरू कयो हा उनखां पोइ हिकिड़ो भेरो मां होटल हो हो ते वयुमि हिकिड़ो मालिशी हूंदो हुयो उहो मालिश कंदो हुयो माण्हुनि जी ॾाढा पोइ हुते मुंहिंजो विहणु थियो चांहि पीअणु चांहि जो बिल कोन हुयो हुन ॾींहं ते पोइ हुन मालिशीअ मुंहिंजो बिल भरियो ऐं उन मालिशीअ जेका मुंहिंजी मालिश कई उहो मां तव्हांखे हाणे ॿुधायां थो ॿुधायां थो त हुन हिकिड़ी पुराणी झुगी हूंदी हुई हुते मूंखे वठी वियो ऐं हुते मूंखे चई त सुथण लाइ सुथणा लाहिण खां पोइ जॾहिं हुनजो लाढो हुनजो भूरो हूंदो हुयो ॾाढो सुहिणो लॻो हुनजो हुनजो जेको मोटर साइकिल वारो हुयो उनजो बि एॾो हुनजो ड्रिगुलन हुयो हुनजो तमामु घणो ॾाढो मूंखे वणियो दिलि चपे चुमी ॾियांसि पर पोइ उन मूंखे जेको आहे ॿियो जेका ॿियो माण्हू हुयो मूंखे चई चवंदो उहो हुयो अला हुनखे जनत नसीब करे हाणे थो कोन्हे ऐं मां जेको कुझु हींअर आहियां उनजे करे ई आहियां ऐं हीअ जेका मुंहिंजी रोज़ी हले थी जंहिं जे, जेके मूंखे ॿ ॿ टे चारि रुपिया मिलनि था उहे उनजे करे ई आहिनि जेकॾहिं मां चितूं न हुजां ऐं चितूं करण में उनजो तमामु घणो अर्थ आहे जेकॾहिं हाणे चितूं न हुजां त पोइ मां बेरोज़गार वञां ॾिसो था एम ए जूं डिग्रियूं खणी करे माण्हू घुमनि था पिया उन्हनि खे बि कुझु नाहे उन्हनि खे रोज़गार नथो मिले शुकुर आहे उन्हनि जो जिने मूंखे रोज़गार ॾिनो अच्छा भला हाणे तव्हां इहो ॿुधायो तव्हांखे कहिड़ो आहे वणण जी ॻाल्हि न आहे बसि जेको मतिलबु टाइट हुजे लन माण्हू खे खपे टाइट चवंदा आहिनि त न ताज खपे न भक्तु लोड़ो खपे सख़्तु हाणे जेको आहे न लनु सख़्तु खपे हुन सां ज़रूरी न आहे त उहो ॾिघो हुजे नंढो हुजे कुझु बि हुन सां मुंहिंजो सरोकार न आहे जंहिंजो लन टाइट आहे उहो मुंहिंजे लाइ क़ाबिले एतिरा न आहे तव्हांजो लन टाइट आहे अहिड़े क़िस्म जा थी वेंदो को मसिलो कोन्हे थोरी बसि ईअं करण जी ज़रूरत आहे तव्हां इहो ॿुधायो ख़्वाब में तव्हांखे

में के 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 सोनो सोनो। अच्छो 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 वरी साबुण वाबुण मिलंदा आहिनि बसि पंहिंजो मुंहुं कारा धपियल हूंदा आहिनि वरी पैक थियल हूंदो आहे सील पैक हूंदो आहे जीअं कढंदा आहिनि पाउच मां ठेगाए उन जा तमामु शानदार हूंदा आहिनि जीअं पाउच मां कढंदा आहिनि त ॾाढो सुहिणो सुहिणो अछड़ो अछो लन हूंदो आहे वरी माण्हू कमु कयो वरी रखियो ईअं लॻंदो आहे त ॼण जीअं तलवार माण्हण में पई हूंदी आहे ॾाढो मज़ो ईंदो आहे ॾाढी ख़ुशी थींदी आहे मुंहिंजो कहिड़ो हाणे सभु वॾा माण्हू पैगाम ॾींदा आहिनि पहिरीं ॻाल्हि तव्हां चितू खां पैगाम जो कहिड़ो पैग़ाम थी सघे थो बस यही पैगाम है जैने बार पढ़ाता था अजा खर्चा कर को फायदा को पढ़ी लिखी डिग्री वा नौकरी को मिले हैं हुकूमत में या कें भी हुकूमत में किथे भी नौकरी किथे थी मिले जिस जाई तो नेंस तीन नौकरी न मिली नौकरी वो जाना पवे कें मूंग का चाहिए वे ऑफिसर का चाहिए केंद्र जहाँ तो जरूर इन मुझे गुजारिश यही है नौकरी नौकरी के चक्कर के पारे से करें तुम्हारा बार सोटर मास्क पढ़ चाहिए शुरू करें वो आदि थानन जैसे आदि थी तो बेखने में है तमाम